रातन दन नाईट करे छ, ड्युटी करो छ। मारपीट खूप काई जमीन छा मेले छ। तरी म पडरो कोनी। वो सामान सुद्धा है, काउंटर पे है, आए छ। आछो मोटो छे। आछो तो नहीं, बेटा, बेटा, आछे निकले पापी, वो घरे आवे। हा। अब लोक तो नाम काई पाड़े छे, पण म मार पोते नाम रोशनी पाड़े छूं, काईतरी रोशनी आहे करे, पण रोशनी कसं बाहेर वेशनी करे। हे सामुदी सुद्धा आहे की कृपा मायचं धन्यवाद छे। आप पोती के स्थानी दादा बोलून म जाय छे का? बोले, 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 बोले। यूट्यूब पे करता दर्शक हो, बरोबर तो? क्षमा कर भगवान हमने ना, ऊ शक्ति छेनी मारे कना। तारो नाम आजी गुणगारे। हा, वरुंडी मार भेन। अब हमाती तो मोटच छे, पण हाई जे चले गी जो हमने कोनी, सारी ती मोटी ती। हेलो। मोट छे, मार वात काई खोट छे, कथाणी मार भेन 51 रुपया दिनी छे, धन्यवाद छे। क्षमा कर रे भगवान हमने ना, शक्ति छेनी मारे कना। तारो नाम आजी गुणा। बडे बडे साधू संत, योगी आदि पंडित पंत, केनी कोनी लागो रे तारो। मार भतीजेरो छोरा गोरख पवार, निधने भजन साडे छ। कोने काई वाते पटरी कोनी। कोरोना में म सुद्धा 20 रुपया दे दिनो, पामणेन केला हो बा। गोरखेन आज काई चिका कामेली छ। तर 10-20 रुपया सगट कोनी देरो। पण मला वाटेल नको, दादा जर प्रकार छ, हालतो आयेनी, बोलतो आयेनी, चालतो आयेनी। तर थाने 100 रुपया दिनो छ। तर दादा तू वापस कर, सोजो कर थाने। धन्यवाद छ। बडे बडे साधू संत, योगी आदि पंडित पंथ, केनी कोनी लागो रे तारो। तारो दास उभो सेवाना, वेडे वाकडे बोल गायना। बरे भाग्य मारो रे भजन। वर नोट बी मोठ छ। वर सरीकोच कलर पिळो छ। पण कतस जर दखाव जाय, झिजाड अतरा है की तो आन समार घर में भागाय। अब मैं सो जाय न जायो। हानो, मनख्या, इष्टेर माहिल्यानो कमाल छ। हानो जर सारी जग चाले, अन चालेन चाहे, वो वागरो जो वागेन चाहे, कारण मार इच्छा छ, मार, हा, दिसत आहे रे। हा, ई मोटो बेटा, ओर नोट बी मोठ छ। ओर सामती सुद्धा फुफीर भजन चालूच कर ठाणे 20 रुपया दे मेलो छ। धन्यवाद छ। हा, चाले कामे सुरुवात छ। राम भजो श्री राम रे। सेज केते चले आवछ देवेर नाम लेणो। वनो देखा देख मैं बरकारो छो। अब कोई सामळ रे कोनी। मार भजन आरती छेनी। सामळ रे कोनी। सामळ मस्त। नाम के छे? हा, छोरा नाम जको सागर छे। पण वना जको काळो कस। काळो छे पण भोळो छे, का निस्ता 20 रुपया दे मेलो छे। कतरा चिकट छे। धन्यवाद छे। 20 काणी रे, और सांगू 20 रुपया देने धन्यवाद छे। राम भजो श्री राम। काय दुनियात ये काम धंदा काय। हा, ई मार भतीजो दारू मारू पिथाणी आता बचे, फाटी छे रे। सुते हाती माईती खिचन लाई ही नोट छे। पैसा जाय खोट छे जा। 21 रुपया दे माय छे, धन्यवाद छे। राम भजो श्री राम रे। हरे राम भजो श्री राम रे। भाई बंधा रे कुटुंबा कबेला कोई रे। हरे राम भजो श्री राम रे। देखो, मार भेन, मार बाई एकली चलेगी, कतरा गोतवाड़ो छे। कोई कोनी गे, पण मार जीवेन गर्व छे, जेने एक भेन रछ, ऊ बी टाळो खाव छे। म सोताना कुछुक म आतेताणी जे लियायो, वाट लगायो, एर मन अभिमान छ। करताणी कुण मदन पवार, मार भतीजो, अबाल पाणी मारन वठाड़े छ, अन बगर पाणी परावे छ, वो सुद्धा 51 रुपया दिनो छ, धन्यवाद छ। राम भजो श्री राम। हातेके बारके अन पिसायेके मोटे। खरी से का खोटी नोटे। केरसी? वो हरे कपड़ा मार जस कमरे से। कटे नी वो। हरे कपड़ा में। अब काई की चाहे, माटी नाम कोरे, कोनी केरे। अन म जर बोल्यो काई तो लोक मजाकेम काढे छ, ओर नाम कुट्या केरे छ। तो कुट्या हमसे निपट लागो। वो सगळे 21 रुपया दे में धन्यवाद छ। मार सरीकेर साथ रे मारे काई हरकत छे, ई केर छ। हा। अभी मार पोती लागे छ। पोती कतो, कती कता छ, मन तो काई कळरी कोनी। ओर नाम काई छ, नाम दुसी कोनी। लता। लता तर छ जो बा आता बता। ओर सामू सुद्धा 21 रुपया दे मार धन्यवाद छ। है कोण छ? 34 आणि महाराज 38। हा। हमारो भतीजारो छोरा, हम लाखोती पिसा खर्च करन, हमार सीखरे कोनी, लखरे कोनी, पुस्तके सामू देखरे सोड कोनी। अनु काम करताणी कॉलेजर माई।